स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के एक्शन स्टार अभिनेता यश मिश्रा और निधि झा लुलिया के ओर से। आप सभी के बता दी कि यश कुमार और निधि झा के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त पारिवारिक फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा वचन। ये फिल्म के कई सारा पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई फिल्म के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी आ गईल बा। आप सभी के बता दी कि ये फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ये फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट और टाइम के साथ ही ट्रेलर के कौना चैनल पर रिलीज कल जाई। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के यश कुमार, चांदनी सिंह, निधि झा लुलिया और भी बहुत सारा कलाकार आप सभी के नजर आई हैं। और ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़े दीपक शाह और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े धीरू यादव। आप सभी के बता दी कि ई फिल्म बहुत ही पारिवारिक होखे वाला बा। अब बात करी ए फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट और टाइम के, तो ई ट्रेलर के काल यानी 23 जुलाई सुबह 10 बजे एंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ये रिपोर्ट कैसन लागल और आप लोग में से कितना भाई लोग ए फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।